श्रीशनिवज्रपञ्जरकवचम् ॐ अस्य श्रीशनैश्चरवज्रपञ्जर कवचस्य कश्यपऋषिः अनुष्टुप्छन्दः श्रीशनैश्चरदेवता श्रीशनैश्चरप्रीत्यर्थे जपे विनियोगः। नीलाम्बरो नीलवपु किरीटिग्रस्थितस्त्रा सकरो धनुष्मान् चतुर्भुज सूर्यसुत प्रसन्न सदा मम स्याद्वरद प्रशान्त। शृणुत्वं ऋषय सर्वे शनिपीडाहरो महत् कवचं शनिराजस्य सौरेरिदमुत्तमम् कवचं देवतावासं वज्रपञ्जरसंज्ञकं शनैश्चरप्रीतिकरं सर्वसौभाग्यदायकम्। ॐ श्रीशनैश्चर पातु भालं मे सूर्यनन्दनः नेत्रे छायात्मज पातु पातु कर्णो यमानुज नासां वैवस्वत पातु मुखं मे भास्कर सदा स्निग्धकण्ठश्च मे कण्ठं भुजौ पातु महाभुज स्कन्धौ पातु शनिश्चैव करौ पातु शुभप्रदः वक्ष पातु यमभराता कुक्षिं पात्वसितस्तथा नाभिङ्ग्रहपति पातु मन्द पातु कटिं तथा ऊरुममान्तक पातु यमो जानुयुगं तथा पादौ मन्दगति पातु सर्वाङ्गं पातु पिप्पलः अङ्गोपाङ्गानि सर्वाणि रक्षेन्मे सूर्यनन्दन। इत्येतत् कवचं दिव्यं पठेत् सूर्यसुतस्य यः न तस्य जायते पीडा प्रीतो भवति सूर्यजः। व्ययजन्मद्वितीयस्थो मृत्युस्थानगतोऽपि वा कलत्रस्थो गतो वापि सुप्रीतस्तु सदा शनि। अष्टमस्थे सूर्यसुते व्यये जन्मद्वितीयगे कवचं पठते नित्यं न पीडा जायते क्वचित्। इत्येतत् कवचं दिव्यं सौरेर्यन्निर्मितं पुरा द्वादशाष्टमजन्मस्थदोषान्नाशयते सदा जन्मलग्नस्थितान् दोषान् सर्वान्नाशयते प्रभु। नीलाम्बरो नीलवपु किरीटिग्रस्थितस्त्रा सकरो धनुष्मान् चतुर्भुज सूर्यसुत प्रसन्न सदा मम स्याद्वरद प्रशान्त। शृणुत्वं ऋषय सर्वे
शनिपीडाहरं महत् कवचं शनिराजस्य सौरेरिदमुत्तमं कवचं देवतावासं वज्रपञ्जरसन्ध्यकं शनैश्चरप्रीतिकरं सर्वसौभाग्यदायकम् ॐ श्री शनैश्चर पातु भालं मे सूर्यनन्दनः नेत्रे छायात्मज पातु पातु कर्णो यमानुज न संवैवस्वत पातु मुखं मे भास्कर सदा स्निग्धकण्ठश्च मे कण्ठं भुजौ पातु महाभुज स्कन्धौ पातु शनिश्चैव करौ पातु शुभप्रदः वक्ष पातु यमभराता कुक्षिं पात्वसितस्तथा नाभिं ग्रहपति पातु मन्द पातु कटिं तथा ऊरुममान्तक पातु यमो जानुयुगं तथा पादौ मन्दगति पातु सर्वाङ्गं पातु पिप्पलः अङ्गोपाङ्गानि सर्वाणि रक्षेन्मे सूर्यनन्दन इत्येतत् कवचं दिव्यं पठेत् सूर्यसुतस्य यः न तस्य जायते पीडा प्रीतो भवति सूर्यजः व्ययजन्मद्वितीयस्थो मृत्युस्थानगतोऽपि वा कलत्रस्थो गतो वापि सुप्रीतस्तु सदा शनि अष्टमस्थे सूर्यसुते व्यये जन्मद्वितीयगे कवचं पठते नित्यं न पीडा जायते क्वचित् इत्येतत् कवचं दिव्यं सौरेर्यन्निर्मितं पुरा द्वादशाष्टमजन्मस्थदोषान्नाशयते सदा जन्मलग्नस्थितान् दोषा सर्वान्नाशयते प्रभु नीलाम्बरो नीलवपु किरीटिग्रद्रस्थितस्त्रा सकरो धनुष्मान् चतुर्भुज सूर्यसुत प्रसन्न सदा मम स्याद्वरद प्रशान्त शृणुत्वं ऋषयः सर्वे शनिपीडाहरं महत् कवचं शनिराजस्य सौरेरिदमुत्तमं कवचं देवतावासं वज्रपञ्जरसन्ध्यकं शनैश्चरप्रीतिकरं सर्वसौभाग्यदायकम् ॐ श्री शनैश्चर पातु भालं मे सूर्यनन्दनः नेत्रे छायात्मज पातु पातु कर्णो यमानुज न संवैवस्वत पातु मुखं मे भास्कर सदा स्निग्धकण्ठश्च मे कण्ठं भुजौ पातु महाभुज स्कन्धौ पातु शनिश्चैव करौ पातु शुभप्रदः वक्ष पातु यमभराता कुक्षिं पात्वसितस्तथा नाभिं ग्रहपति पातु मन्द पातु कटिं तथा
ऊरु ममान्तक पातु यमो जानुयुगं तथा पादौ मन्दगति पातु सर्वाङ्गं पातु पिप्पलः अङ्गोपाङ्गानि सर्वाणि रक्षेन्मे सूर्यनन्दन इत्येतत् कवचं दिव्यं पठेत् सूर्यसुतस्य यः न तस्य जायते पीडा प्रीतो भवति सूर्यजः व्ययजन्मद्वितीयस्थो मृत्युस्थानगतोऽपि वा कलत्रस्थो गतो वापि सुप्रीतस्तु सदा शनि अष्टमस्थे सूर्यसुते व्यये जन्मद्वितीयगे कवचं पठते नित्यं न पीडा जायते क्वचित् इत्येतत् कवचं दिव्यं सौरेर्यन्निर्मितं पुरा द्वादशाष्टमजन्मस्थदोषान्नाशयते सदा जन्मलग्नस्थितान् दोषा सर्वान्नाशयते प्रभु इति श्रीब्रह्माण्डपुराणे ब्रह्मनारदसंवादे शनिवज्रपञ्जरकवचं सम्पूर्णम्।